मौली माता के विदाई के रस्म के संग होइस बस्तर दशहरा के समापन। ये दारी सावन में अधिक मास होए के सेती 107 दिन चलिस हे ये कार्यक्रम ह। विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा के पर्व, जो कि आमतौर पे 75 दिन के होथे, ए दारी सावन के अधिक मास के कारण 107 दिन के रिहिस हे। हरेली अमावस्या के दिन पाट जात्रा के रस्म के साथ शुरू होने वाला ए तिहार ह मावली विदाई के साथ में संपन्न होइस हे। मावली माता के विदाई के रूप में आज ये पर्व के सबसे अंतिम रस्म ला अदा करे गिस। ये मौका में जिला प्रशासन, मंदिर समिति और राज परिवार के सदस्य मन मौजूद रहिन। एखर अलावा बड़ संख्या में श्रद्धालु मन घलो मौजूद रहिन, जेमन के मौजूदगी में रथ म सजा के मावली माता के विदाई करे गिस। ए मौका में जम्मो झन दशहरा पर्व के दौरान होए भूल चूक के लेती क्षमा याचना घलो करिन। संगे संग एक दूसर ला धन्यवाद दिन कि 107 दिन के बस्तर दशहरा पर्व के दौरान आदिवासी परंपरा और संस्कृति के आधार म हर एक रस्म ला विधि विधान के साथ में पूरा करे गिस। ए मौका म बस्तर दशहरा के रथ के संचालन घलो करे गिस। ए रथ म ही मावली माता ला बिठा के ओखर मूल स्थान में रवाना करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।